भारी माहौल हे भाई, इतना माहौल मैं कभी नहीं देखे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, नया ब्लॉग और बेहतरीन ब्लॉग में स्वागत हे। तो छत्तीसगढ़िया ओलंपिक चलतेच हे, त ओकर आनंद उठाबो। त चलथन काबर एती ओती चारों कोती सब ती ओलंपिक चलत हे, त चलथन मालीघोरी। तो लइका मन के रस्सी खींच चलत हे, तो अभी एकर शुरू नहीं होय इकर मन के। तो आगे बढ़थन अउ का का खेल होथे ते देखाबो आप मन ला। तो ये हरे भाई मालीघोरी के मैदान और हाई स्कूल, जो शाम के समय बहुत जबरदस्त माहौल हे और खेल के आनंद, रस्सी खींचा भी चलत हे। तो देखथन, अभी शुरू नहीं होय, पूरा लड़का मन तैयार हे एकदम। तो तैयार हे लड़का मन, तो ये पार होत हे रस्सी खींच। तो देख सकथो आप मन ह, बहुत जबरदस्त माहौल हे। तो ये मन सर वर निर्णायक उर्णायक हरे, तो रस्सी खींच चलत हे। तो ओ पार चलत होही कबड्डी, आप मन ले चलथन। त आनंद उठाओ और देखो माहौल के। तो पूरा दिखत भाई खेल के मैदान और हाई स्कूल। आप मन बने रहा वीडियो में। तो लइका मन भी सब देखत हे, वीडियो बनात हे कहिके। तो ये पार रस्सा खींचा म बहुत आदमी हे। तो ये वाला गेम ला देखो, साखली गेम कथे भाई ये गेम ला। आज तक हमू मन पाप जनम में नहीं देखे हन, लेकिन ये गेम ला देखो, आनंद उठाओ। तो देख सकथो साखली गेम। तो आप मन ह भाई आनंद उठाओ, ये साखली गेम चलत हे। ये वाला लड़की पूरा लस खा गे हवे, एकदम ओकर इंप्रेशन लगत हे। का खेल कथे एला? एक राउंड हो गया। हाँ? संकली, संकली कथे का? संकली कथे का? संकली गेम हे का? हाँ, था। देख, अभी भी 2 मिनट नहीं हुए, देखे वीडियो करबे कैसे कैसे लगथे। अब फिर नया गेम चालू होने वाला है। चलो, चला जाओ। कौन कौन से डाले के समझ में नहीं आते ना। गजब के माहौल हे, बहुत ज्यादा भीड़ हावे। रस्सा खींच मैदान हावे निर्णायक दल। और यहाँ शाम को पुरस्कार वगैरह मिल सकते हैं। ये दे, बहुत माहौल रथे ना, कोई आदमी नहीं देखे, वीडियो करत रथे, सब अपन अपन में मगन रथे। गजब के लगे हे माहौल। यहाँ आईटीआई वाला मन घलो आ गे, आ गे। आज आते ही रहेंगे। हाँ? ए तरफ वही छत्तीसगढ़िया पारंपरिक ओलंपिक लिखाए हवे भैया। राजीव युवा मितान क्लब ग्राम पंचायत दुगली के तत्वाधान में छत्तीसगढ़ी ओलंपिक। ये हरे शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय दुगली, विकासखंड डौंडीलोहारा, आसपास के एरिया में फेमस, बहुत ही जबरदस्त स्कूल माने जाथे। अब जाथन। चल, एतिर घूम के जाबो। ए, डाहन ले, कहाँ, यहाँ घूम? 3 मिनट होए, 2 मिनट अउ करना हे। 2 मिनट अउ करबे? हाँ। तो दुए ठन खेल होवत हे। अबे तो शाम के समय ना रे। हाँ? शाम के समय। शाम के समय हे? हाँ। थोड़ा जल्दी जाना हे बे, 5:30 के निकलनी, छोटे गाड़ी निकलनी हे। अब ड्यूटी जाबे का तो? के बजे जाता है? अरे, तो आगू नहीं बताते बे। हमू मन नहीं जानत रहेन भैया, ये सब चीज। अबे मैं भरदम देखो, का धरो पकड़ो, का गेम हे समझ नहीं। वो देखे में लगा थे, मतलब, सब कोई संख्या बना के अपन अबे सुपर शर्मा ब्लॉग में आप मन के स्वागत हे। गजब के रस्सा खींच चलत हवे। सांझ कुन के समय भैया, ते पाए के ज्यादा लंबा वीडियो नहीं बना पा। बात ह बड़े अउ छोटे के निकट दम के। ऐसा ना चाहे थे।